जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज में आप जम्मो लोगन के स्वागत है। अभी हमन सक्ती जिला के जैदीपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बेलादुला के यहाँ ए बीच पहुँचे हन, तो आप मन देख सकत हवा ए यहाँ पर जेन तरह के प्रधानमंत्री के जो योजना है ओला धरातल में लाए के लिए ग्राम पंचायत के द्वारा से फिलहाल कौन तरह के पहल करे जात है, आप मन देख सकत हवा। काबर कि गांव कोटवार के द्वारा यहाँ गांव में गली गली में सोशल मीडिया के माध्यम से एक मुनादी करे जात है। तो का विषय ला लेके मुनादी करे जात है, हम सीधा तौर से ग्राम कोटवार से बात करबो। सर, हमर चैनल सीजी पंचायत न्यूज में आप मन के स्वागत है। आज जैसे गांव में मुनादी करे हैं, का कुछ मुनादी करे हो सर जी? जी हाँ। आपके परिचय बताहा पहले। मोर नाम गुलाब दास, ग्राम कोटवार बेलादुला, ग्राम पंचायत बेलादुला। मैं हमर सरपंच महोदय के आदेश से गांव म प्रधानमंत्री आवास योजना के सर्वे होवत हवय, तो ये सर्वे के जानकारी देत हवं मैं। हमर ग्राम पंचायत बेलादुला के खरवानी पारा के जनता भाई मन बाहर गए हैं कमाए खाए बर। ओ भाई मन ला ए महीना के अंदर म ग्राम पंचायत बेलादुला म आना है और बेलादुला म आ कर के ए महीना के अंदर म सर्वे करा लेवा हो। ध्यान से सुन लेवा भाई। सर, ये जेन तरह के एक प्रधानमंत्री आवास योजना ला लेके आप गली गली गांव में मुनादी करत हव सर, का कुछ प्रतिक्रिया मिलत हे? का कुछ मतलब लोगन मन, जनता मन कहत हे प्रधानमंत्री आवास की चूंकि मुनादी हे त सर, काय कहत हे मन? एमा, ये मुनादी म ओमन के नाम जुड़ सकत हे अउ ओमन के नाम म प्रधानमंत्री आवास योजना के मकान आ सकत हे। अच्छा, तो वही बात ला गांव के कोटवार कहिन हवय कि गांव में प्रधानमंत्री आवास योजना के तहत में जैसे हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के द्वारा हर गरीब परिवार ला पक्का मकान देहे के जो सपना है, वो सपना कौन तरह के यहाँ साकार होत नजर आत हे, काबर के सर्वे लिस्ट म नाम जोड़े के प्रक्रिया लगातार जारी रही, ओकर लिए गांव म अभी से मुनादी ग्राम पंचायत के द्वारा से यहाँ से कराया जात हे। सीजी पंचायत न्यूज से छत्तीसगढ़ से रामकुमार मनहर। ग्राम पंचायत, ग्राम पंचायत बेलादुला के आम नागरिक भाई मन ला मैं एक विशेष सूचना सुनात हौं। प्रधानमंत्री आवास योजना के सर्वे ये महीना म होना है, तो जेमा बाहर कमाए खाए बर ग्राम बेलादुला खरवानी के जनता भाई मन गए हवंय, वो भाई मन ये महीना के अंदर म आ करके सर्वे करवा लेवंय, प्रधानमंत्री आवास योजना के सर्वे करा लेवंय, जेमा सब हितग्राही के आवास योजना में मकान बनना है। तो भाई मन ध्यान से सुन लेवा, अपन अपन आदमी बाहर गए हैं, ओमन ला बुलवा लेवा हो।